हरमारिन जायकोड़खर सब मान के जायकोड़खर। तारीख 9 फरवरी 2024 के शुक्रवार दिना राउरकेला शहर में एक विशाल जनमहारली रखल रहे, जो कि कोणुक आदिवासी मन के भाषा और उकर लिपि कोणुक बन्ना लिपि के भारत के संविधान के 8वीं अनुसूची में शामिल करे लगिन। तो चला हमरे सुनाब आइज के ई रैली में आवल हमार यूथ मन से दुई बात। हरमारिन जय धर्म गाय नामे के सुवासनी गाय पद्दाई के मकचा और एने रैली के सन बरकिचा और नमाय रैली नो नमाने कसे नमाय हुरुमी अधिकार दिन ची और सब मन के जय धर्म हमें आज राउरकेला से हमार लैंग्वेज और हमार लिपि बारे में रैली कर ली, बहुत बेस्ट लगलाक और सफल होलाक। सब मन के जय धर्म मोर नाम है के शुक्र सफलता से आ रही। हमें जो राउरकेला रैली में आ रही हमार कुड़ुक बना कुड़ुक लिपि के लगिन 8वां अनुसूची में शामिल करे लगिन और हमरे के अगर ये कुड़ुक बना कुड़ुक लिपि अगर मान्यता मिल जाए तो हमार देश भर में पढ़े लिखे लगिन सरकार से मान्यता भी मांग ली और हमारे मन ये आशा कर सरकार से कि अगर हमार भाषा और बन्ना लिपि अगर मान्यता दी तक बढ़िया होता तक लगिन हमारे बहुत बहुत संख्या में आज यहाँ शामिल हुई के राउरकेला बिरसा मैदान से हमारे मन ADM office आए के जो कि हमारे दावी पत्र प्रदान कर ली और हमारे मन ये एखन हमारा यहाँ फिटनेस पार्किंग में हमारे यहाँ एक तो सभा आयोजन चाहिए है। इतने के मैं मोर वक्त बंद कर सब मन के हार्दिक धन्यवाद और जय धर्म। सभी को जोहार और जय धर्म। और मोना दिलीप कुमार टोपे के बने मोली पढ़ा का यूथ प्रेसिडेंट और आज हमारे मन जन ई रैली के माध्यम से हमारे मन मेमोरेंडम सप्ली भारत देश के जो राष्ट्रपति हैं द्रौपदी मुर्मू के जी में आज जो हमारे मन भाषा के जो महारैली में शामिल होके बहुत ही खुशी अनुभव होलक। आने वाला दिन में अगर इसमें अगर चलते रही तो सरकार के साथ बाध्य भाषा के देवी और हमारे मन उकर में अनुभव और उकर में हमारे मन अनुभवी हो। तो हमारे मन के जो जितना भी आए रहे हैं मन के हमारे मन धन्यवाद दिला और हमारे मन बहुत ही जितना भी दूर दूरांत से आए रहे हैं मन के देख के भी बहुत ही खुशी महसूस होला। रैली के माध्यम से हमारे मन रैली के हमें सफल बना ली। धन्यवाद। जय संदेश दिलाए तो रौरे मन के धन्यवाद हमार बात सुने के लगिन।